चामुण्डिकाम्बा श्रीकण्ठः पार्वती परमेश्वरः महाराज्ञी महादेव सदा राजा सदा शिवः शिवार्धांगी शिवार्धांगो भैरवी कालभैरवः शक्तित्रयरूपाच्च मूर्तित्रयरूपवान् कामकोटिपीठस्थ काशीक्षेत्रसमाश्रयः दाक्षायिनी दक्षवैरी सूरिणी शूलधारकः हीङ्कारपञ्जरसुखी हरशङ्कररूपवान् श्रीमद्गणेशजननी षडान्नसजन्मभूः पंचप्रेतसनारूढ पंचब्रह्मस्वरूभृत् चण्डमुण्डशिरच्छेदी जलन्धरशिरोहरः सिंहवाह वृषारूढ श्यामः स्फटिकप्रभा महामहिषासुरसंहर्ति दुष्टान्तकविमर्दनः महाबलाचलावास महाकैलासभासभूः भद्रकाली वीरभद्रो मीनाक्षी सुन्दरेश्वरः भण्डासुरार्दिसंहर्ति दुष्टान्तकविमर्दन मधुकैटभसंहर्ति मधुरापुरनायकः कालत्रयस्वरूपाच्च कालत्रयविदायकः गिरिजाता गिरीक्षा वैष्णवी विष्णुवल्लभा विशालाक्षी विश्वनाथ पुष्पास्त्र विष्णुमार्गः कौसुम्भनवसोपेता व्याघ्रचर्मामृतः मूलप्रकृतिरूपाच्च परब्रह्मस्वरूपान् रुण्डमालभूषज्जाललसरुद्राक्षमालिकः मनोरूपेश कोदण्ड महामेरुधनुद्रः चन्द्रचूड चन्द्रमौलिर्महामायामहेश्वरः महाकाली महाकालो दिव्यरूप दिगंबरः बिंदुपीठसुखासीन श्रीमोद्भंगारपीठकः हरिद्राकुङ्कुमालिप्ता भस्मोद्धूलितविग्रहः महापद्माटवीलोल महाबिल्वाटवीप्रियः सुधामयी विषधरो मातंगी मकुटेश्वरः वेदवेद्या वेदवाची चक्रेशी विष्णुचक्रधः जगन्मयी जगद्रूप मुरारी मुरुचनासनः रामार्चितपदाम्बोज कृष्णपुत्रवरप्रदः रमामणि सुसंसेव्य विष्णुब्रह्मेन्द्र सुसेविता सूर्यचंद्राग्नैना च तेजस्रविलोचना चितग्निकुंड संभूता महालिंग समुद्भव कंबुकंटी कालकंठो वज्रे श्री वज्रपूता त्रिकंडी त्रिकंबी सह भस्म रक्षास्मरांतकः ग्रीवमरोदा त्रिमार्कंडेवरप्रदः चिंतामणि गृहावास मंदरालचमंदिरः विंध्याचलकृतावास विंध्यशैल्यार्यपूजितः मनोन्मणि लिंगरूपो जगदंबा जगत्पिता योगनिद्रा योगगम्या भवानी भवमूर्तिमान् श्रीचक्रात्मरदारूढ धरणीधर संस्थितः श्रीविद्यवेद्य महिमा निगमागम संश्रयः दशशीर्षसमायुक्त पंचविंशतिशीर्षवान् अष्टादशभुजायुक्त पंचाशत्करमण्डितः ब्रह्मादिमातृकारूपा सताश्रेष्ठ का दशात्मवान् शिरास्तानु सदा बाल सज्जो जातमावृणा शिवाच रुद्राणि रुद्रेश्वरेश्वरः कदम्बवान् कानावासा दारुकारुण्यलोलुभः नवाक्षीर मनस्तस्य पंचाक्षरमनप्रिया नवावर्ण संपूज्य पंचायतनपूज देहषट्चक्र देवी दहाराकाशमज्जग योगिनीगण संसेव्य भृग्वादि प्रमदावृता उग्रतारा घोररूपा सर्वाणि सर्वमूर्त्मान् नागवेणी नागभूषो मंत्रिणी मंत्रदेवतः जलज्युहा जलनेत्र दण्डनाददृगायुधः पादजनसन्धात्री पार्थुपाशताटंक फणिराजसकुंडल बाणपुत्र वरोधाद्री बाण असुरवरप्रदा व्याळ कंचुक संवेद व्याळ यज्ञोपवेद्वान् नवलावण्य रूपाढ्य नव्यवन विग्रह नाक्षप्रिया नाक्षमूर्ति त्रिसंजति प्रांतकः तंत्रोपचार सुप्रीता तंत्राद्युमदायिका नवल्लिष्टव्रता नव्यरसुजन्मभूः ब्रह्मराज्य वासुकीज बेरुंड भीमपूजितः निशुंभ दमनी नीचा स्मारमर्दनः सहस्राम्बुजार्ड सहस्रकमला सहोदरी गंगाधरो गौरी त्र्यंबका श्रीशैल भ्रमराम्ब्या मल्लिकार्जुन पूजिता भवताप्रशमनी भवरोग निवारक चंद्रमंडल मध्यस्थ मुनिमानक हंसक प्रत्यंगिरा प्रसन्नात्मा कामेशी कामरूपवान् स्वयं प्रभु स्वप्रकाश कालारात्रि कृतांतकृत सदान्नकोन भिक्षाट वन दुर्गा वसुप्रधा सर्वचैतन्य रूपाच्च सच्चिदानंद विग्रह सर्वमंगल रूपाच्च सर्वकल्याणदायिका राजराजे श्रीमद्राजराजप्रियंकर अर्धनारीश्वरस्त्येत्यन्नाम्नाम् अष्टोत्तरं शतं पठन्नश्च सद्भक्त्या सर्वसाम्राज्यमाप्नुयात् फलस्तुति ఇది స్కాందపురాణోక్త అర్ధనారీశ్వర స్తోత్రం సంపూర్ణం. ఇది భక్తి శ్రద్ధలతో పఠించే వారికి సర్వకార్య సిద్ధి కలుగును. సర్వ సామ్రాజ్యదాయక భోగ మోక్షప్రదములైన స్తోత్రరత్నములో ఇది ముఖ్యమైనది. ఇదిగాక శ్రీదేవ్య ధర్మ శీర్షమున చెప్పబడిన రీత్యా జగత్రత్రయ ప్రకృతి పురుషాత్మకముగావున ఈ స్తోత్రరత్నములు సర్వదా జపించు వాళ్లకు జ్ఞానోదయం కలుగు.